जोहार, स्वागत हे आप मन के। अउ अभी एक बड़का खबर आवत हे रायपुर के तिल्दा नेवरा क्षेत्र ले। एम्स हॉस्पिटल के ऊपर लापरवाही के आरोप लगे हे। बड़े खबर बता हन, रायपुर के तिल्दा नेवरा क्षेत्र के जिहां एम्स के ऊपर लापरवाही के आरोप लगे हे। नोनी के इलाज म लापरवाही के आरोप परिजन मन लगाए हे। यही आरोप म प्रधानमंत्री अउ राज्य के स्वास्थ्य मंत्री ले चिट्ठी भी लिखे हे। आप मन ल बता दन कि शिकायत बर चिट्ठी लिखे हे प्रधानमंत्री अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ला। ब्लड टेस्ट के नाव ले नस ल काट दे गइसे, जेकर ले बहुत खून बह गइसे अउ युवती के तुरंत बेहोश हो गे, जेकर ले परिजन मन हड़बड़ाए रिसे। अउ जो डॉक्टर हे, उमन लापरवाही तरह ले इलाज करे के बात कहत हे, परिजन मन आरोप लगाए हे। रायपुर के तिल्दा नेवरा क्षेत्र म एक नोनी के इलाज म लापरवाही के बात सामने आथे। एम्स हॉस्पिटल के ऊपर लापरवाही के आरोप लगे हे। अउ उहें परिजन मन ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ राज्य के स्वास्थ्य मंत्री ला शिकायत पत्र लिखे हे। अउ वही खबर म ज्यादा जानकारी ले हमर डिजिटल रिपोर्टर केशव पाल हमर से जुड़त हे तिल्दा ले, जानबो का हे पूरा खबर। केशव पाल जी, लड़की के इलाज म लापरवाही के मामला सामने आए हे, का आरोप लगे हे डॉक्टर मन के ऊपर? देखो नीरज जी, मैं आप मन ला बता दूं, ये मामला एम्स हॉस्पिटल के हरे, जिहां तिल्दा नेवरा निवासी प्रकाश मेघानी जी हा अपन बेटी के इलाज कराए बर 14 जनवरी के ले गे रिहिस हे, अचानक तबीयत बिगड़े रिहिस हे, अउ जब वहां इलाज कराए बर ले गिस, तब ब्लड टेस्ट के नाम म वहां के डॉक्टर मन के द्वारा गलत तरीका से ब्लड टेस्ट करे गिस, अउ ओकर नस ला काट दे गिस। नस काटे से कारण ज्यादा मात्रा में खून बहिस, अउ खून बहे के कारण वो लड़की वहीं बेहोश हो गिर गे। ओकर बाद ना तो जी, जी, केशव पाल जी। ज्यादा मात्रा में लहू बहे के, हाँ, ज्यादा मात्रा में लहू बहे के कारण लड़की बेहोश होके गिर गे। ओकर बाद न तो हॉस्पिटल के कर्मचारी डॉक्टर मन के द्वारा कोई ध्यान दे गिस हे, न ही किसी भी प्रकार के कोई उपचार करे गिस हे। अउ हाँ, उल्टा अउ परिजन मन ला धमका दे गिस कि सरकारी हॉस्पिटल हे, यहाँ काबर आथव, ऐसे करके। ओकर बाद मामला के जानकारी परिजन द्वारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय स्वास्थ्य मंत्री सहित कई विभाग ला ट्वीट करके दे गे रिहिस। ओकर बाद कोई अच्छा कोई जवाब नहीं आइस। तब मामला के गंभीरता ला देखत हुए परिजन द्वारा प्रधानमंत्री सहित केंद्रीय स्वास्थ्य मंत्री अउ राज्य स्वास्थ्य मंत्री ला लिखित शिकायत करे हे। जी केशव पाल जी, जो पीड़िता हे नोनी, ओला कौन तरह के बीमारी रिहिसे, का बीमारी होय रिहिसे जेमा एम्स हॉस्पिटल जाए बर परिसे ओला? जी, आप मन ल बता दंव कि सामान्य तौर पर कहना चाहिए, साधारण से रूप में ओकर तबीयत बिगड़े रिहिसे, कोई सामान्य अचानक से बिगड़िस, ओकर बाद ओला इलाज के लिए ले गए रिहिसे कि वहाँ जांच कराया जाए, ऐसा करके। ओकर बाद वहाँ जाके मामला ह दूसरा हो गए। वहाँ देखिस कि सामान्य अपन जांच के दौरान तो अपन टेस्ट के लिए पैसा भी ले गए रिहिसे, 1015 रुपया। ओकर बाद आप मन ला बता दंव कि टेस्ट के बाद आज तक ओकर रिपोर्ट भी परिजन मन ला नहीं दे गए हॉस्पिटल द्वारा। जी केशव पाल जी, बात करबो एम्स प्रबंधन के अधिकारी मन के, का कुछ बात होए हे, उमन का कहना चाहत हे मामला लेके? जी, परिजन के द्वारा बात करे गे रिहिसे, मगर हॉस्पिटल के द्वारा कोई अच्छा ठोस जवाब नहीं आए परिजन मन करा, जेकर से बात आगे बढ़ाया जा सके। परिजन मन से बात होइस त कहना है कि हॉस्पिटल द्वारा भी कुछ नहीं कहे गए करके। जी केशव पाल जी, बात करबो पीड़िता के, तो अभी ओह कौन स्थिति में है, कहाँ म हवय अभी ओह? जी, अभी पीड़िता ह तो घर में हवय कि जब मामला वहाँ बिगड़े रहिसे कि ओकर, अपन कहना चाहिए, लापरवाही पूर्वक इलाज करे गिस। ओकर बाद परिजन मन तो घर ला लिस हे, ओकर बाद दूसरे जगह इलाज वालाज करवाइस हे। जी केशव पाल जी, तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। फेर कुछ खबर म जुड़बो आप मन लंग ले। ए रिसे रायपुर के तिल्दा नेवरा क्षेत्र के खबर, जिहां एम्स हॉस्पिटल के ऊपर लापरवाही के आरोप लगे हे। अउ उहें ए मामला ल लेके प्रधानमंत्री अउ राज्य के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ला चिट्ठी भी लिखे शिकायत करे गए हे। अब अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।